ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਅੱਜ ਦਾ ਬਲੌਗ ਰਿਲੇਟਡ ਹੈ, ਆਪਾਂ ਬਾਹਰ ਗਏ ਸੀਗੇ ਐਂਡ ਚਾਕਲੇਟ ਫੈਕਟਰੀ ਸੀਗੀ ਐਂਡ ਉਹਦੇ ਬਾਹਰ ਫਾਰਮ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ। ਉਹਦੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਪਾਲ ਆਪਾਂ ਸਾਂਝੇ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਔਰੇਂਜ ਕਿੱਥੇ ਨੇ? ਵਾਓ ਦੇਖੀ ਔਰੇਂਜ ਟਰੀ। बहुत ऑरेंज गिर गया डाउन। ओह नो। बोलो कितने ब्यूटीफुल जगह ना। वाओ पीसफुल। देखो काओ सामने, देखो काओ। हाँ व्यू बहुत सुना बोला। देखो देखो सामने काओ। ओह हॉर्स भी है, हॉर्स के सामने काओ है। देखो वाओ, देखो देखो ऑरेंज ऑरेंज ट्री, ऑरेंज देखो कल। वाओ देख हाँ कल। हाँ दीनों भी देख के आऊंगी। चोरी को ठंडी ना लग रही। Where is Dino? Ricky's Dino. Where is Ricky's Dino? Wow, beauty of nature बोला। हाँ हाँ देखो कंट्री साइड है ना, पूरा वही माहौल है ना बोला। वाओ रिकी सीरियन एंड उधर हॉर्स भी ਸੀਗੇ। ਇਹ ਫਾਰਮ ਹੈ ਸਾਹਮਣੇ, ਫਾਰਮ ਆ ਬੁੱਤ ਸਾਹਮਣੇ ਰਿਕੀ। ओ आवाज कितनी सोहनी आ रही थी बर्ड दी। देखो सामने शीप। आजो आगे चलते हैं, पूरा डीनो देखते हैं। हाँ बहुत सही जगह बनी। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾਲ ਚਾਕਲੇਟ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ, ਨਾਲੇ ਨਾ ਫਲੋ ਕਰਦੇ ਨੇ। ਹਾਂ बट एक स्मॉल चॉकलेट फैक्ट्री। हाँ ये उंज चॉकलेट फैक्ट्री नहीं हैगी मतलब ना, पर उंज हाँ देखो बर्ड बैठे सामने, कितने बर्ड। देखो देखो हॉर्स सामने, हॉर्स हॉर्स देखो देखो देखो। ओल्ड मैकडॉनल्ड हैड ए फार्म। इया इया ओ रिकी। वाह कितनी सोना देखो गुला। पीसफुल है। हाँ लेमन पे ऑरेंज है ना, दोनों ट्री ने यहाँ। कुल्लू उधर जा रहे एक ही वेट। ये लेमन ट्री ने, वो ऑरेंज ने है ना।
ਚਾਕਲੇਟ ਦੀ ਫੈਕਟਰੀ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਐਕਚੁਅਲੀ ਨਾਲ ਵੱਡੀ ਨਹੀਂ ਬਣੀ ਹੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਬਟ ਆਇਆ ਲਾਈਕ ਤੁਸੀਂ ਬਾਏ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਚਾਕਲੇਟ ਨਾਲ ਬਣਾਉਂਦੇ ਵੀ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਾਹਰ ਹੀ ਇਹ ਜਗ੍ਹਾ ਬਣਾਈ ਹੋਈ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹਦੇ ਇੱਥੇ ਜਿਹੜੇ ਟਰੀਜ਼ ਲਗਾਏ ਹੋਏ ਨੇ ਸਾਰੇ ਐਨੀਮਲ ਨੇ ਨਾ ਕੋਲ ਮੈਂ ਸਾਰੇ ਐਨੀਮਲ ਨੇ ਨਾ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਆਂਦਾ ਦੇ ਕਵਰ ਹੋਇਆ ਨਾ ਕੰਟਰੀ ਸਾਈਡ ਕਰਕੇ ਹਾਂ ਫਾਰਮ ਮਸਾ ਕੀ ਕਰੀ ਜਾ ਰਹੇ ਕਿਊਟ ਹੀ ਹੈ ਨਾ ਪੁੱਤ ਚਲ ਆਪ ਚੱਲੇ ਆਪਾਂ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਕੁਛ ਲਰਨ ਕਰਨ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਵੈਸੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਨਾ ਇੱਕ ਰੀਅਲੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਫੇਸ ਦੇਖਣਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਐਕਟਿਵ ਤੇ ਹੈਪੀ ਐਂਡ ਥੋੜੇ ਨੌਟੀ ਵੀ ਲਾਈਕ ਫੈਮਿਲੀ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਨ ਲਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਨਾ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਲਾਈਕ ਦਿਲ ਕਰਦਾ ਨਾ ਬਸ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਸਪੈਂਡ ਕਰ ਲਈਏ ਐਂਡ ਫਿਰ ਵੀ ਘੱਟ ਟਾਈਮ ਲੱਗਦਾ ਬਾਜ਼ਾਰ ਦਾ ਨਾ ਐਟਮੋਸਫੀਅਰ ਹੀ ਸੋਹਣਾ ਹੁੰਦਾ ਐਂਡ ਖਾਸ ਕਰਕੇ ਜਦੋਂ ਆਪਣਾ ਵੈਦਰ ਵਗੈਰਾ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਹੋਵੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅੱਜ ਵੈਦਰ ਹੈ
फ्लाई करना आप तुझे बर्ड से फ्लाई करना है कि बर्ड के फ्लाई करता है ऐ फ्लाई करता हूं देखी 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 बर्ड ऐ फ्लाई करता था ना यस बर्ड वॉक भी करता हूं चोर है ये ना अब बहुत इंजॉय किया आज ना नाइस हो रहा हाँ अपना रिकू नाइस टू मीट यू किनू मिलके हैप्पी होए तुसी नाइस टू मीट यू मिमी ने मिलके ओके होर काओ यस साडा मिमी भज्जी खा गया